हा, ठीक छ, बोल क्वेश्चन। बाई ती बाईज वेणो, माटी ती, बाई ती बाई वेणो, माटी ती माटी वेणो। एक बार सांभळ रे। हा। पहिला मन वाते करे जेर बाद तू। वाय वा, भांदेनी लतो। मा पहिला काईच ठीक छ, माटी ती माटी जोडो। पार्वती, भगवान शंकर बाई मनक्यार नाम काई? पार्वती। पार्वती। पार्वती छ, शंकर भगवान कन्ना संभोग किदो छ, वो पार्वती ती बेटा कन्ना उत्पन्न किदो छ, कनी तू माटी छी रे। ए, कनी वो उत्तर तनी। शंकर भगवान एक सुतो पार्वता मेलेरो का बनाई, जरा माटी वत काई पार्वता तो वेती नी। वा रे वा वा। मेलेरो तो बनाई नी। हा नी। ए, ए, काळो। हा, अन, हा, दुसरा वात, ब्रह्मेर बाजूर माई सरस्वती छ, पण सरस्वती ती एकी दाड सुतो कोनी। जना तू? जना तू काय कोनी, मतवत मोठ वेगी। हा। अन दुसरा विष्णु भगवान जो वैकुंठवासी छ। लक्ष्मी कतरा छिटा पर जणायची करी मान। वा रे वा वा वा। जणाय तू एका? ए, अंजुना कंज कोणी, कनाई आतानी राज केसरी सुतो तो। वा रे वा। सुतो तो। निरे माटी ती माटी जणे वाळो। हा। ए, ये काय लात हाणू मारवाची एर कालाम तो तोन गांडू केला लाई तो मरजाणू तार जागा दुसरो व्हिडिओ सांभळावू लोकून। मग मारो तो उपरे ती हेट आवचे बाई, मग बदमाश। हा। हा। मा वागे पर बेसन चाबूचू मारे घाघरे तोना दाबूचू। मा वागे पर बेसन चाबूचू मारे घाघरे तोना दाबूचू। बाई। मा वागे पर बेसन धासूचू। चाबूचू। चाबूचू मार घाघरेम तोन दाबूचू। हा। कत गयो नेपाली, नेपाली कत गयो? चायनीज बनाने गया है भाई, और काई करी छी तू? नेपाली पूछे मन, गणेश यार तो मार कटिंग, फॅशनेरी मारी कटिंग, छोरी ती करू छु सेटिंग। हा, करो नी तो वो सरळ उड़ गयो तो भजन बोले तो। नी भाईयो, हेटे वाळ बेटे जगोड़े में बुडो बुडो जणावच कचा। आणि ये उपरे हात चले मोठ्यार मोठ्यार जणावच कचा। काई बात है रे तमारे? पार्वता कन एका दाड सुतो। सरस्वती कन एका दाड सुतो। लक्ष्मी कन एका दाड सुतो। सुतो। वेंडो वेगो तरे मार कलर माहित तू। काय वेंडो वेगो? ए, लक्ष्मी छोरा नासगी ती के लाल लाल पागल है हिंडो। अरे, वेंडो वेगो तो बंबई में पुरलेन बेटी ती चू, घाघरेम दाबलेन बेटी चू तो। नी रे। ये एवढी एकदम बा, एवढी ए, सांभळ, लोक काई पूछे तो तार छाती का काळी पूछो, तू तार अंगूठा कोनी? छाती का काळी ये जवाब द पहिला। वर बाद भजन बोल। मग वागे पर बेसन चाबूचू मारे घाघरे तोना दाबूचू। मग वागे पर बेसन चाबूचू मारे घाघरे तोना दाबूचू। ए, काय वो केरो तोय वचे को। तारो सत्यानाश जा। काई माटी छो, काई बाई छो तम। नी बाई, आपण तो भांडाचा नी, तारो सत्यानाश हो जा रे, काई खान पाणी पीरो छी तू। आपण भांडाचा काई माटी वळण तांडरी, कस काई तांडरी सत्यानाश हो जाय के। तराडी तो नाने ती मोटो वे लगा 12 भोल्डेरो कच काक। यो बाप रे। सीधा वात। येन गलत सोचेचे नी, पुराणे माई सीधे में जोणे वाच। हा। तराडी तो नाने ती मोट वेगो दे, 12 भोल्डेरो वरा कच काकच। हा, काकच तो तराडी। काकच। मार भेन तो का हनो हक मार। का मारत? ए, नेपाली तार जागा दुसरो तो मर जाव तो बेशरम छी बे। हा। ना गांडू, मारो पुराण गांडू। ए, बेशरम। तार जागा दुसरो तो मर जाव तो के। अरे वा वा वा, तू खाली वटार काम कर मत। हाव, हा। म तो कतवत रे कन बेसूचू मारे घाघरे तोना। हणू, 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 लार हेर धिकारी ती तार। हा। काय धिकारी ती? वैकुंठ, वैकुंठ। आजो बखत के बार कटी गे सर। हा, सर, एक वात आहे, एक पूछ घेतो कोणी वात। हा। जमण वडीन आय तो मारो मोटो बाप छी। हा। डाव वडीन आय तो मारो नानक्या छी भाई। हा। माते वडीन आय तो मारो बाप छी। हा। टांगे वडीन आय तो मारो बेटा छी, धणी कतेन छी। ई काई म पूछणू तोन? काई तू पूछणू? हा। हत्ता काढू जो तो चॅनल नु कर मत तू, तू नी दी गोय नी छी। हा। उ 6 महिना धुळेर माई चालेवाळो साप दिटे नव्हतं। दी मुंडीरो साप। ई दी मुंडीरो साप छी, 6 महिना मुंडा केती चालच, 6 महिना गांडे ती चालच। अबाली केच के कोणती? जमणे वडीन मोटो भाई, डाव वडीन नानक्या भाई, माते वडीन बाप, टांगे वडीन बेटा, धणी कतेन कुण केणो? म केणो, तू केणो? तू धणी छे बारो। तू मन पूछे छी काई, म तोन पूछणू, ई क्वेश्चन केणो जरूरी छे। ई वात तू केणो। आता सर तम सिद्ध करावताणो। अब मारो धणी तू कतेन छी तू केणो। तू पूछो छी तू केणो। मार टांगे वडीन बेटा, एवडीन नानक्या, एवडीन मोटो, उपरेन बाप। तू धणी छी काई छे? छे। कतो? काई तारी छी? पकड़। ए, तार बिरचो खाड़िया माई खिरडी, तार खिरडी घट्टी तो हरो फेरे माई एवडी के जरी तार खिरडी। घसा घसा नु रेगी तूदी, तूदी। काई कमी नाही कोणती फोटो खेचा दी जारी। तार तूदी तो एवडी के जरी रे, हा। तार खिरडी तो। ई डाया मामूली कोनी। हाव। खाड़े ई बाई मरच काई मळडी रे, तुटगी काई खिरडी रे। ई बाई मरच काई मळडी रे, तुटगी काई खिरडी रे। हा, हा, अरे बोल, न ते प्यासे ढेरी छेरी पटायो। चप्पल वे बाई। मार कटिंग छ, मार सेटिंग। मारच छोरी हो एकदा चप्पल ते। उन्हें वो ना मारी तो उन्हें माँ बाप तो गारंटी मारच। Hello, hello. हा, माटीरो सेल सदन डगरो मार हातेर। सेल? हा। काई छे? छोड़ पकड़ ले लगा यार, मेक मार हातेर माई। कतरी ताकतवर छे तू। ए, घण मजबूत छेनी मा। हा। माटी रे तो मार ऊपर चालणू नतू। बराबर। माटी रे तो मार ऊपर न चालणू। ई धरती कदो को माचो। आकाश रेणु तू आकाशे पर चालनी, मार पर का चाल रो छी? आवाज का? ये रे। हा। ए, तोर मुळस्तम भजन आयेनी, ये लसुण गा, ये लमुड़ गा कर रहे पागल खोपड़ी। आता तो बताऊं छू, तू माटीन माटी जमणू केची आदि शक्ति शिव पुराणे का जन्म दिनो। वाह, वाह। 18 भुजावाळी का जन्म दिनो है। वाह रे वाह, वाह। वो तो बताऊं छू, अगर वो तो न जन्म दिनी, तो मार नाम भात देनी मत करने, तो अत्ताच भजन छोड़ू छू, तो कोण छोड़ाऊं छू? वाह रे वाह, सुट्टी कदे कोणी चीज नारीच सर। ई जो आपण सुट्टी छ, ई नारी छ, ये सुट्टी नाभी कलमेर माईन पंचमुखी ब्रह्मेन ई तयार किदो। ये बाई मरच काई मळडी रे, छोर तुटगी खिरडी रे। ये बाई मरच काई मळडी रे, छोर तुटगी खिरडी रे। बाई मरच काई मळडी रे, तुटगी काई खिरडी रे। मार तळियार माई घसा जातार खिरडी काई कामे नाही नी। मारी गाडी हो। हातेन उपरेती मारत छीद करा हमार बाई हो, हेटेती बी छीद हो। अवडा करे द्यायची तू। हा। अरे, सर, हमें एक वात पूछे थे, दडियाती मोटो काई? कोण को क्यों कांदो? ए, कांदो छेनी, दडियाती मोटो हनुमान छ का, दडियान हातरी पर पाड मेलो छ, दडियाती मोटो हनुमान छ। हाव की काई भिया? हा, पिसा लाव कधी मांगन। मांगन लो, काढो खिचमाती पिसा। पिसा ना। बापेती मोटो कांदोच कना काई वाच रे। दडियाती मोटो। पण सवार एक दडिया पर ले जातानी हुबाडू छू, पाडो देका कांदे पर। उ कुण केतो एक दडिया गळे जा हुबाडू छू कांदे पर पाडो। ए, मनस केरो, मनस दडियाती मोटो छ। हा, इनोर तो मनस घणो मोटो। इनोर आत्मा घणो मोटो आत्मा इनोर। अच्छा, वो आयच कोनी ना होटो फरक। आयनी नेपाली, आयनी नेपाली। मुंडो भी भारी देख रे सारी चपलिया सरीको। मारी याडी माटीती माटी जंगरे सवार घर अंदर ना माया कुचड़स देखा। सवार चालो मार सातेर माई, एक की घरे में जत्रा होवे जत्रा ढावलो करन रोचे। आपण तो रोया ढावलो करन इनु ना वाळो ढाव। हा, हा, माटीती माटी जंगरे तो कुचड़े वा एकेले। तू नु मोहन तो एकेले लगाडन चढलो छो। ने रे। शिव पुराणेर माई भी न्यारी नी तयार किदो। का किदो? का किदो? सृष्टी माईन ब्रह्मेन तयार कीदो। का कीदो? का कीदो? निद्रा लेती विष्णु भगवान सुतो। सुतो रतो। भगवान ब्रह्मेन वो दाबी हिंडरे ते निद्रा सतुती कीदो। निद्रा कोण? माने रे। मार बिना ते नहीं जाणा सुरे का माटी को। वाय भादर। तार माते पर मुठी जाणार करता तो तू। हे भजन सामळे या दीदी कडीर भजन खाली छुटक छुटक भजन। दीदी कडी छुटक छुटक। ए, ढोर छेळी बोलत असे छिजापर भजन। ढोर छेळी तार नाही छिजापर भजन बोलत। तार नाही भजन बोले रो। हा, निरे कालिदास, तू मन भेळो करे भजनेर माई। मग तोन देख नायक रे। तार सही काई छे तो 25 लेबर मार हातेम काम कर रे बेटा। 25 लेबर हातेम काम कर रे। अन तार सरी चार काई छे तो 5 ती 6 लाख रुपया पेमेंट करू छु बेटा। सामळ गोरख। हा। तार सरी चार बाया छ मार घरे। हा, अन मन पिसा सारू बोल रो भजन के तू। तार सरी चार। ए बाई, हमार छिचापर थोड़ा आवाज करके छे, तू जाय। हा, जाय। ही जरा कुरे का मालिक को। ए, काई करी छे तू? क्लास सावधान। अटेंशन। हनु, म NCR में हनु चाल मेलो छु। हा। हनु मन हनु मेलो छु। रे छोड़े। हा। रिसेटी मध्ये ए, रिसेटी छे, हमार छिचापर थोड़ा बिगड़ मेले छ, जे सारो सुधार री छु। हा, नो स्टाइल है, नो फैशन। तोर गांडू के तू राज्य बार लगाड़ा जत्ती तार सामान एक तो ही खोसू तो ही गारंटी रखा। हा। हा, ना खोसो, उना खोस ली दो ना, तू फांसी खान मरनू मार। अगर फरक पड़न चित्त पुराड़ो में नर नेरिन चित्त पुराड़ो को तो तार गा बंदे जाओ दिखती। हा, 9 वाजता ताईचे, 8:15 वाजता जणू मार हातेम तू। हा। कितना वाजता? 8. ना मेरे तो मार नाम मारुतीज मत के। हा। त्याचे दोन। काय आयो भजन बोलेला। नायक साहेब पूछणो मन जणाव चुके छे नी बा, माटी कोण मन जणाव, जणाव खाली। पार्वती शंकर कना जणायो, विष्णु लक्ष्मी कना जणायो, ब्रह्म सरस्वती कना जणायो, चाहे मन। होय, अतोनी माटी माटी मोटो। वाह वाह। नहीं तो छे। अन मार माटी कतेन मोटो जी, मार क्वेश्चन छ मार भाई। सुनो, पाणीपुरी वेचे वाळो बेटा, कांदा कतरा किलोचा आहे? हा। वटाणा कतरा किलोचा आहे? कोण कू भेळणो, कोण सोनो हांडीर माई घालणो? बेटा भजन ओरो का सोनो? अन काय बोलतो तू? एवढी डावडी नाही तो मोठो भाई, जमवडी नाही तो मातेवडी नाही तो पापड टांगेवडी बेटा, कतेन बडे आलो रे जने। अरे घडी बडे आलो कतेन तू मारो। बडच, बडच। केवढी वाते करणो, कन्ना न्यारी करणो। आ छोरी परी आओ, आ छोरा परी आओ, चढू केरीचा छोरी। ए छोरा परी आओ, चढू केरीचा छोरी। आ लोकुन लाग जाय, लार बेटे सारी, छोरा पर कना चढी छोरी। एक वडा बंबोई व्यक्ती जरा तापर चढी छो, एक वडा येतुडून भार काढना साडी पकडच। मार साडी हेटेन निकळ रोची तू। अरे वा, भाग्याने। का निकळ रोची का? आत हेटे वो तू। आत माटी न्यारी माई माटी हेट वेगो। आत मोटो वो मार साडी हेटेन का निकळेची? तापर म बंबोई वेन चढी छो, जना मार हेट काची। अरे वा। ये छोराना गोदेमा घालीचा छोरी। हजार मार खिसे माईती जाऊ का? केळू काई ना केळू। हा, आत्मा केची लारती, मन केची लारती, कांदो केची। ए, बेटा, एकदा बाप मरगो तो आपण कांदे पर ले जायचं, पण धडियान पाडानी कांदे पर। का? मार हेटेन का निकळरोची, ब्रह्म छी तो जणा मन। वो माटी छी मन जणा। अरे बाबा। पण मार कन आरोची छोरा जोडो, छोरी का वेरीच का? बस। तोर पहिला कीचू, तार बीजाम फाल्ट छ काई। अरे भादेणी। पॉइंट चाहिए। छोड मत। मान न तो। भादेणीची काई भजन? तारी बात है बेटा, तू मारो धणी कनाची केणो। मारो धणी कना, ई नद्य कतो म बताऊं। ये पहिला पूछो, ये निर्णय आयो, तो म बताऊं। हाँ, ये क्वेश्चन जरी नक्की छोरी बस, ई जर नक्की कतो म पूछूं। ये वो शंकर साहेब। ए, हो बस, अत्तान कसं? अत्तान का? लोकुन मालम वेणो। एकच बाईचा। मार कन आरोची छोरा भी कू वेरो तो छोरी भी कू वेरी। वोन पूछो जर नक्की। तो कुणस नदी वेती, काई वेती, म पूछूं नक्की कतो। जर ना आये तो तीन वेळा केणो। सरळ, सरळ। मार घरे सामू भी एक देखो नी, मार सामू भी एक देखो। अब मार धणी कतेर वच को मन मालम छे, वही बात पूछो नी। अब ओर सामू अतरा काळजी करे तो मार सामू करो नी। हाँ, मैं भी तुम्हारा ताने नाम नी छी। ए, भजन सांभळो, काई गरज ना कारण। मोटो भाई, नानक्या भाई, माते वडी, मार धणी ई केणो। केणो। ये कांचा छोरी वेरी जोडी येन केणो। अन तो न के तो बस कांचा तू के देणो। अन तू मोट बेटा। म ऊंचो। मन मालम छ। म एर ऊपर चढू छू। ये खिल्डी तोडू छू। अरे वा, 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 माया रूपेरो मारो काया मार हाथे मार। ए, ए माया रूपेरो मारो काया रे, मारे हाथे माई रोज तो पाया रे। माया रूपेरो मारो काया रे, मारे हाथे मायरो पाया। आजकाल मारी भेने, ख्यात केर नामेरो? अरे बाबा, आपण नामेरो। घर केर नामेरो? आपण नामेरो। 2-2500 आले केर नामेर? आपण अकाउंटेर माई। बस केर नामेर फ्री? अरे वा, आपण। आणि तार नामेर काई फ्री? काई छेनी, जाणो ना, अंगूठा दाबणो ना, आपण फ्री खाणो। से तो मारोच नी रे। हा, तारो काई छ? तारो काई छ का? ए? हा? अब सिद्धरामय्या 2500 घाल। ये तर सिद्धरामय्या गुरु गांडू। ए, येन काई छेनी येन। ए, गांडू गुरु इच। इच काई? इथे गांडू गुरु। येन काई आहे नी येन, येन काई मालम छे। हा। वोल्ट वो छिचापडो नगर तर मावडी। ए माया रूपेरो मारो काया रे। ए माया रूपेरो मारो काया रे। अपार भजन थामू तू सर। मन ब्रह्म जो कोणी सरस्वती जणाणो, विष्णु लक्ष्मी, शंकर पार्वती। तिन्ही बेटबेटा चाहे सोन जणी जको, गणपती कतो मानू नी। विष्णु बेटबेटा कच्चा वताणू ब्रह्मे न वतायो। लारे टपीम सामान खोसलू चु ई माते प्रकार। हा। एक तोही सामान लू चु बुक वतान। ऑलरेडी उंदार देगे एक सामान, हा, दी तीन चार रेगे छ जी। देख पच। हा, बुक वतान सामान खोसू चु ई गॅरंटी रकाड। हा। भजन बंद, ई गांडू गुरु केवढी हात रे। हा, छेनी अब लोक पुकडा सब उडो टाइम चा बात। लोक छोडन देरो तो रे, लोक केरेच मत आहे बेशरम। तार जागा दुसरो रो तो मरजा वाटे, मग गांडू केला को उंदार मरजाणो। ये रान हम कन्नडा वाचेर छोड दाचा, हम हिंदी वाचाचा। हिंदी बुक्स रे। ए, गांडू, भजन बोलून मरजाणो। हम सोतेर माई। अरे, स्वतः भजन बोल, बापेन लेन मत बोल का? लोक घर काही छितापर भांडण मन व्हिडिओ छोड रे। बाप सोबतेम छ, मत आचो रे नी। का? एक आचे मनक्यान सोबत लेतानी केराते मत हिंडो पिसा सारो। मेर आता सान बड मत भाई। घणा, घणा है बतारा। हे सारो मार भन्या आती लागे। हो।